सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 2 दिन के विदेश यात्रा के बाद स्वदेश लौट अयलन। मिस्र में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के भेटायल मिस्र देश के सर्वोच्च सम्मान ऑर्डर ऑफ the Nile. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काहिरा में ऐतिहासिक अल हाकिम मस्जिद भी गेलन। बिहार के 2.5 लाख शिक्षक के एससीईआरटी देतक प्रशिक्षण। हिमाचल के साक्षी कोचर सबला कम उम्र में बनलन कॉमर्शियल पायलट। जम्मू कश्मीर में एनआईए कैकन जगह कैल छापेमारी। बॉल में गड़बड़ी के चलते राज फ्रेश डेयरी हाजीपुर में होयल अमोनिया गैस के रिसाव, 1 आदमी के हो गए मौत। हिमाचल के मंडी में भारी बारिश से भूस्खलन हो गए। केदारनाथ यात्रा अगला आदेश तक रद्द कर देवल गए। उड़ीसा के गंजम में 2 गो बस आमने सामने टकरा गए, जकरा में 10 आदमी के है मौत के खबर। रूस में पीछे हटल निजी सेना, रूसी राष्ट्रपति पुतिन लेलन राहत के सांस। नेपाली मंदिर पशुपतिनाथ मंदिर में 10 किलो सोना गायब हो गए, मंदिर के तत्काल बंद कर देवल गए। सीरिया के इदबिल में रूसी सैनिक ऐलान हमला, 10 आदमी के हो गए मौत त दर्जनों होलन घायल। अमेरिका के मोटाना प्रांत में पुल ढहे से मालगाड़ी नदी में गिर गया। गया कोतवाली थाना अध्यक्ष के साथे सिपाही पर आरोपी सभे कैलन हमला। आरोपी चाहलन अपन एगो हमलावर के छोड़ावेला। बोध गया महाबोधि मंदिर के दुआरी पर गिर रहल है गंदा पानी। आज से कोर्ट कचहरी मॉर्निंग न चल के डे हो गया। गया धर्मसभा भवन में बर्नवाल वैश्य महासभा के आयोजन कैल गेल। अब कुछ खेल के समाचार। पावर लिफ्टिंग में 74 वर्षीय भगवान बंसल बनौलन विश्व रिकॉर्ड, वो अपने रिकॉर्ड के तोड़लन। सैफ चैंपियनशिप में बांग्लादेश मालदीव के 3-1 से हरा के सेमीफाइनल में जगह बनावे के संभावना कायम रखल। ह्यूज जेस 9.83 सेकंड में 100 मीटर दौड़ पूरा कैलन। Alcaraz Queens club champion trophy जीतलन, साथे साथे वो रैंकिंग में नंबर 1 हो गलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका कि दिल्ली और मुंबई में 62 बच्छर बाद मानसून एक साथे आए। इन्हें भी बदरी मडरा रहा है। गर्मी से निजात मिले के उम्मीद है जब होए पानी चल जले। एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।